हेलो। या पकड़े। या भैया। जय राम, जय राम, जय राम। जर आवत हे। ए! कस रे बइहा। अरे जर आवत हे त घर म सुतते। ए! ओए। तोला ओसने नहीं कहत हंव रे पगला। ता? जय राम, जय राम कहे भाई। अच्छा, जय राम कहे हस। हाँ गा। सबे राम। हाँ। सबे झन ला राम राम। हाँ, जय राम, जय राम। हाँ भैया। ओए। देख तो। हाँ गा। अरे गजब दिन के बाद तोर मोर मुलाकात होत हे। मुलाकात होइस हे गा। है ना? हाँ भाई। भैया। हाँ। घर डहर सब बढ़िया जी? बहुत बढ़िया भैया। कइसे हे? हाँ गा। दाई बाबू मन? आनंद कुशल में हे। भौजी हा? सुख शांति से हे। हाँ, बाल गोपाल मन? प्रेम पूर्वक से हे। कइसे हे? हाँ गा। सोनू राम। ओए। सब बराबर हे कि नहीं? सब बराबर हे भाई। सोनू राम। ओए। भैया। हाँ। एक ठा बात बताते। कइसे? ना सोनू राम। अरे कुछ बताबे। तोर बाल गोपाल कै झन हे कहिथंव जी? अच्छा, बाल गोपाल ला कहे। हाँ, हाँ। पगला राम, मोर बाल गोपाल चार झन हे भाई। सोनू राम। हाँ। तोर बाल गोपाल चार। चार झन। सोनू राम। हाँ। भैया। ओए। कै झन घर गे अउ कै झन बाहिर गे? ए! कस रे पागल। का हो गे? कतका बढ़िया बाल गोपाल कुल परिवार ला पूछे हे। चेतन। मैं कुल परिवार मोर हंसी खुशी से मस्त हवय। हाँ। ए बात ला तोला बताए हंव। अउ जी। अउ तैं कथस। हैं? के झन घर के, के झन बाहिर के। हाँ, कहे था। ए बघराव। ओए। ए भैया। कइसे वो? ए। अरे भगवान के दे। हाँ जी। सब मोर घरे के भैया। कइसे हे? हव गा। जम्मो घर के। हव गा। सोनू राम। हाँ। मैं वइसना नहीं पूछे भैया। त? मैं अइसे पूछे हंव सोनू राम। कइसे? कै झन नोनी अउ कै झन बाबू हे? अच्छा, एला कहे। घबरा गे हच का? ए, ओए। घबराए वाली बात हे पगला राम। कइसे? सुन धर। हाँ। मोर दू झन लड़की हे। अच्छा। अउ दू झन लड़का हे गा। चार झन। हव गा। अरे मांगे वरदान मिले हे तोला। हाँ भाई। सोनू राम। ओए। लड़की मन बड़े होहैं। हाँ, लड़की मन बड़े गा। अउ लड़का मन छोटे। अभी नान नान हे। उमन सज्ञान हो जही। अच्छा। लड़की मन। हाँ। थाम्हे रुके रहिबे। कइसे? लड़का मन ला सज्ञान होवन देबे। अच्छा। हाँ, लड़का मन सज्ञान होही ना। हाँ। फेर संग तो टूरी के शादी कर। रे! कस रे भैया। का हो गे? अरे, संसार में चीज ह नहीं होय भाई। हाँ। अइसे नहीं हो सके। सोनू राम। ओए। इही ल कहे हंव संगवारी। हाँ। कै झन घर के अउ कै झन बाहिर के। अच्छा। तैं ह जम्मो मोर घर के कहिथस। पगला राम। सोनू राम। हाँ। जेन दू लड़का हवय संगवारी। हाँ भाई। उही ह घर के सोनू राम। अच्छा। अउ जेन दू झन लड़की हवय। हाँ। ओ ह बाहिर के। भैया। सोनू राम। हाँ। आज नहीं त काली। हाँ। ए बाहिर ले सगा आही। आही। मन पसंद आ जाही भैया। जिहाँ करम किस्मत हे उहें जाही। जाही। सही बात हे पगला। तोर घर के नोहय संगवारी। नोहय। तोर घर शोभा नहीं दे रे। नहीं दे भैया। उहें जाके शोभा लगी। सही बात हे। है ना? पगला राम। ओए। सुनत हस। कइसे? तोर का बूता चलत हे कहिथंव भाई? मोला पूछ। हव गा। मोला पूछबे। हाँ। सोनू राम। ओए। बहना। हाँ। मैं भारी बड़ डॉक्टर। अरे दादा। भारी बड़े डॉक्टर। ए, पगला राम। का हो गे? तोर एक ठक बात ला मैं समझे हंव। राह तो को खा रहा है। अरे दुनिया के डॉक्टर हाथ ला पकड़थे। अरे हाथ म कम नारी रहिथे रे। अच्छा। सब बीमारी जती रहिथे। काबर? तैं बड़े डॉक्टर। अरे टर। टर? यस। कइसे टर रे दादा? पैसा कमा हे। कमा? ए टर। पैसा कोन कमाथे? कोन हे? कलेक्टर। टर। मास्टर। टर। इंस्पेक्टर। टर। कंडक्टर। टर। ट्रैक्टर। सही बात। अरे। जतका टर हे, टर म पैसा हे। पैसा हे गा। अभी गाड़ी छोड़ के आए रहिते। हाँ। आधा बीच में आते, पैसा निकाल, चल ना कुंदा म उतरिहंव तेहंव कहि। नहीं चले। रोक। हाँ। तुरंत। तुरंत चचा के उतार दिही बस। हाँ गा। पैसा टर म हे नहीं। हवय। हाँ, अब एक ठा बात अउ सोनू। अउ का हे? ए मेर आस पास म हाँ। जितना झोला छाप डॉक्टर हे। अच्छा। सब मोर चेला। अरे दादा रे। हैं? पगला राम। ओए। अपन अपन किस्मत, अपन अपन तकदीर हे भाई। हाँ जी। देख ले, हाँ। दुनों भाई बढ़िया एक संग आवत हन, जात हन गा। जात हन। फर्क एतके हे। हाँ जी। तोर घर ए मुड़ा, मोर घर ओ मुड़ा। हाँ। आज तोर करम किस्मत ला देख भाई। हाँ। तैं डॉक्टर बन गे। हाँ जी। अउ मैं कहाँ खेती किसानी में भुलाए। सही बात हे। पगला राम। ओए। बढ़िया बात हे भाई। सोनू राम। ओए। अब इही झोला छाप डॉक्टर मन कइसे करथे? कइसे? घूम घूम के सूजी ला लगाथे। हाँ। अउ कोनो नइ भिड़ई। हाँ। वो कोनो डहर गे होही, तो भेजबे घर। अच्छा। काम बुता ले आहत। बरछी मन म बाजवट लगाए, बिरेंच लगाए। अपन अपन साधन सुविधा से। उही म तहन ना सोनू राम। हाँ। सुता कनिहा सूजी लगाथे। ए, ओए। देख ले भाई। हाँ। तैं बड़े डॉक्टर। हाँ। तोर साधन सुविधा अलग हे। अरे हम ओइसन डंडफान नइ करन जी। हाँ। हम सीधा भुइयां म सुताए। हाँ। वहाँ खप ले सूजी लगा। तभे सियान मन कथे, कहूँ कतको कनिहा पिरावत हे। पिरावत हे। आठ दिन भुइयां म नइ त बाजवट म सुत के देख। देख। कनिहा पीरा ल 75% आराम पड़े ल परही। परही, परही, परही। हाँ भाई। हाँ। त हाँ। अब एक ठा बात अउ हे सोनू राम। हाँ। एमन सूजी लगा के आ गे। आ गे। त का कहिथे? का कहिथे? गरम पानी में नहाना। नहाना। गरम पानी पीना। पीना। हम ओइसन नइ करन। त? हम तुरंत सूजी लगाए। हाँ। अउ तुरंत तरैया नंदिया भेज देथन। अरे, तैं कतको ते बड़े डॉक्टर हस। बड़े डॉक्टर। ओतका कन के तोर में क्षमता हे का? अरे। हाँ भाई। अब एक ठा बात अउ सोनू राम। कइसे? मोला एक ठन देखे मोला अलकर लगिच रे। का चीज हे? इखर सूजी दिखी लम रे। अच्छा। ये दे। ए झोला छाप वाले मन के सूजी। दिखी लम। पगला राम। का होगे? सुनत हे? कइसे? ए झोला छाप वाले मन के सूजी इतकी लाम। ये दे दिखी लम रे। भैया। ओए। तैं लगाथस तेन सूजी कितकी लाम? अच्छा, मोर सूजी ल पूछे? हाँ। मोर सूजी। ये हला। कोन मेर हे? कस रे? काय? तैं बड़े डॉक्टर हस। या? तोर बर पर्सनल बड़े सूजी निकाले होही। सरकार मोर बर निकाले हे। पगला राम। काय? तैं ओतका लाम सूजी रहे घूमत हस। हाँ। तैं काला सूजी लगाथस दादा? नहीं जाना। आहा। कथरी ला। कथरी ला। देख ले बड़े डॉक्टर। चल। कथरी सील दे बे। नहीं जमय। एक ठन डॉक्टरी आय नहीं। आय गा। हाँ, ओखरे डॉक्टर। अच्छा। अब कइसे? पगला राम। का होगे? सुनत हस? हाँ, सुनबो। ए, आए। आए बर दुनों भाई आए हन। आए हन दोनों दाई वो। ए? आए हन दोनों भाई। दुनों भाई आए हन। आओ जी। लेकिन एक ठन चीज ला भुलाए हन। आज चीज ला। भगवान के जयकारा लगा ले भुलाए हन। हाँ, भुला गेन भैया। है ना, भुला गेन नहीं कह रहे। हाँ, भुला गेन। पगला राम, ओए। ए दे बढ़िया। हाँ। संत समाज जुड़े हे। जुड़े हे। दाई ददा मन सब झन आए हे। सब झन आए हे। ददा भैया मन आए हे। आए हे। यही मन ल कहिबो। हाँ जी। चलो। हाँ। ए दाई दीदी मन। हाँ। अउ ददा भैया। हाँ, बेचारा मन देख, गरीब आदमी हे। सब झन ल जुर मिल के कहत हंव। झरा झरा नहीं दे सकय। छोटे छोटे भांची भांचा मन ल कहत हंव। एक झन आ जात हे। ए! का चीज बर? ये काबर गांव भर ल जोरे हस? पगला राम। का होगे? ओ चीज बर नो भैया। ता? ए हाथ ले ताली। अउ? ए मुंह ले जयकारा। बजा दव तहां सोनू राम सबके सारा। ए! देखे। का होगे? ए हाथ ले ताली। अउ? मुंह ले जयकारा। बजा दव तहां सोनू राम सबके सारा। ए! ठंडा के दिन हे, नदिया तीरे रोगहा। अच्छा। भांटो कहिबे ना। हाँ। सारा कहत हे बजाए। अइसे? अरे अइसे नहीं बाजही, का होगे? हाँ। बाखल ले बाजही। नहीं बाजे। पगला राम, सुन सर। कइसे? ए दे सबो झन ला। हाँ। बढ़िया झारा झारा नेवता दे देथन। हाँ जी। देवी देवता के नाम मा। हाँ। अरे यार, अइसे नहीं करना हे भैया। नहीं करना हे। है ना? हाँ। ले चलो दाई दीदी मन, हाँ। दादा भैया मन, संगी संगवारी मन, हाँ। छोटे छोटे भांची भांचे मन, भांची, भांची। सबो झन, हाँ। बढ़िया भगवान के नाम मा ताली जयकारा। जयकारा। चलो, ताली, ताली, ताली। बोल भारत माता की, ग्राम देवी देवता की, संत समाज की, अपने अपने माता पिता की। अरे, अरे, बोली के। पवन सुत हनुमान। पगला। कइसे भैया? सुने हे। हाँ। यही कहावत। कइसे का? शंकर के ला त्रिशूल कथे। शंकर के ला त्रिशूल कहिथे। हनुमान के ला कहिथे गदा। गदा। ए सब झन बइठे तेन मन ला दाई कथे। ए सब झन बइठे ना, हाँ। ए मन ला दाई कथे। अउ पाछू म बइठे तेन मन हे ददा। सोनू राम। ओए। वो पाछू के मन तोर ददा हे। ए। दोनों झन के। हव गा। सोनू राम। ओए। ते कन दाई रे। ए। अरे करम म कमाए हन तब अतका झन दाई ल पाए हन। हव गा। एखर ले अतके अतके कन दाई रोज कर रात कन पाथन न रे। ए, ए, ए। बातें नहीं से कहा था। मिलत हे गा। सपना आवत हे। हाँ। सोनू राम। ओए। ये जम्मो दाई हे। ए मन पूरा दाई हे। ये नानचुकिया टुरी। ए। कस रे भैया। ओए। काय कहे ते? ओ नानकन टुरी घला दाई। हाँ। दाई बा। या। ते कही न रे। त काय होगे तोला, कुछ बताबे? बासी खाबो। त मोर डहर काबर देखथे? नहीं तो डोमिन डर रहा था। पगला राम। हाँ। सुनत हस? कइसे? अरे भले बच्चा हे। लेकिन दिल के सच्चा हे भैया। अजीब बात हे, सुनो। सुनत हस? कइसे? एक कुंवार के महीना आइस। एक कुंवार ह नहा के। है ना? हाँ। ओ महीना मा हाँ। माता रानी मड़ा रहे। हाँ दादा। ओ माता रानी मड़ाबे। हाँ जी। अठवाही दिन का होथे? का होथे? नौ कन्या जरूरत पड़थे। नौ झन के। हाँ। अउ बाकी चटनी पीसे चार। ए, नौ कन्या के जरूरत पड़थे। अइसे। ओ दिन इंखर मन के ना, हाँ। माता ला बिठार के खवाए जाथे। हाँ भैया। ओ दिन इंखर दर्शन हो जाथे। इंखरे। हव गा। अइसे। ओही लेके हे भैया। हाँ। अउ ओती के मन ला कहिथे ददा। केती बर ला। ओ पाछू बइठे तेन मन। दे मन तोर कोन हे? दे मन हे, यू मन नो हे, वो मन हो। ओ मन ददा हे। हाँ। अब यू मन ददा हे। हे, हे। पकड़ रहा हूँ। ओए। अरे, लड़का कुल माँ हे। नहीं जी, एतका हो होय ददा, इसे कहि मैं पूछा। हाँ। सोनू राम। ओए। ये मन सब्बे ददा हे। पूरा। पूरा ददा हे। हाँ गा। ये नाना पूरा घला ददा हे। ए। अरे। अरे, कइसे बोलना हे, थोड़ा समझदारी नहीं हे। ए, पापा, पापा को दे ना, अड्डा खा। हे, हे, पगला राम। अड्डा बनाते। सुनत हे। कइसे? अरे, लड़का कुल माँ हे। आए हे। जेन दिन योग्य हो जाए। जेन दिन तोरे गिया हो जाए। हे, अगिया हो जाए। अपनेच रोगहा कहि दिस। अरे, हाँ। जेन दिन योग्य हो जाए। हाँ, वइसने हो जाबे। तेन दिन। तेन दिन। एहू ददा बन। कहूँ एकर ददा बन। पगला राम। दोनों झन के। सुने हे। आए। भाई। ओए। अरे, जादा कहिबे त लइका उठ के रेंगे ल धर ले। घर रेंगे भांचा तोर पाँव पर थोर रात भर रहिबे, तैं भागे त जाग सुत जा। पगला राम, आए। सुने हे। हाँ। यही सेती कहावत हे। ये दिल के ही ले। हाँ। अउ इहू डहर लग के ही ले। हाँ। अते बाले मन बाज के। त तैं का? सोनू राम। ओए। इला मैं कहिहाँ। कह ना। सोनू राम। हाँ। देख संगवारी। हाँ गा। अरे गाँव गाँव, खेत खेत, खार खार म का खना गे? ट्यूबवेल। है ना? हाँ। सोनू राम। ओए। ओमा का लगे हे? ऑटो। इहाँ देख ले, उहाँ देख ले। अच्छा। ये जतका बइठे हे तेने मन ए तोर भांटो। बइहा नहीं तो। हाँ, हाँ। नहीं रे। का हो गे? तोर मन मोर कोई फरक हे? कोई फरक नहीं हे। नहीं हे ना? अरे, तनिक फरक नहीं हे जी। नहीं हे। हाँ। हाँ। भैया, ओए। तोर काकी, मोर काकी। एकेच ए। तोर काका, मोर काका। एकेच ए। तोर बहिनी, मोर बहिनी। एकेच ए। तोर दाई, मोर दाई। एकेच ए। तोर बाई, मोर बाई। कस रे बइहा। आने हो गे। देखा, मौका देखी चौका मारो। आने हो गे भैया। पगला जा। सुने धर। कइसे? भाई। ओए। अरे बात ला बढ़ाबो तो बढ़ते रहि जाही। बढ़ते रहि जाही। है ना? अजीब बात हे, पाछू डहर ले बुक, बुक। है ना? ए दे चल, हाँ, हाँ। शुरू मतलब शुरू, गोठिया, चालू मतलब चालू हे। हे, हे। मास्टर हो, आहा। इधर सुनो। हाँ, हाँ। डारे नारे। अइसे। डारे नारे, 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 नारे। आहा। डारे नारे, नारे, ना। डारे नारे। वाह भाई, वाह भाई। पगला। ओए। तो जब तलक हे जिंदगी। हाँ। तो जब तलक हे जिंदगी। जिंदगी। वाह भाई, वाह भाई। अउ नहीं फुर्सत मिले हे काम से। काम से। अइसे समय गुजारे। अच्छा। अजी प्रेम रखो भगवान की। अजीब बात हे भैया। पगला। ओए। जब तलक हे जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, ऐसे समय गुजारिए, तब प्रेम रखो भगवान से। हाँ भैया। भैया। कैसे? तो देरानी जेठानी के झगड़ा में, झगड़ा में। ऐसे। तो देरानी जेठानी के झगड़ा में, झगड़ा में। हाँ, हाँ। अंगना म रुंधा गे कांटा जी। कांटा जी। अउ घर कुरिया तोरे तिड़ी बिड़ी। अच्छा। अउ दाई ददा के हो गे बांटा जी। भैया। बात सुनो राम। सुन। हाँ। अरे जइसन बनिस। हाँ भैया। मैं अपन वाणी मुखाग्र से सुनाय हंव। हाँ जी। संत समाज दाई ददा मन। हाँ जी। तोर मुंह ल ताकत पगला राम। ऐसे? हाँ गा। ए ले सो। ले सुना डर। जय नारे नारे। वो पगला। डरे नारे डरे। हाँ, हाँ। डरे नारे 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 नारे। तो पहिली जनम मा मैं आयों सोनू राम। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दूसरइया मा बड़े भाई गा। वाह, बड़े। खेल कूद के ददा जनम ले। अच्छा। अउ चौथइया मा मोरे दाई। अरे पागल। का हो गे? अरे दुनिया मा हाँ। जे चीज होय नहीं, का नहीं होय? वो सब ते बोलत हस। हाँ। भैया। कैसे? तैं कथस। का कहिथंव? ओखर में। बोलते बोला चल ना। हाँ। पहिली जनम मा तैं आय। अउ दूसरइया बड़े भाई। खेल।